मेरे साथ? अच्छा ठीक, ये लड़की मेरे साथ डांस करेगी। तो चल चल का कहे के भाव लागल कैसे। अच्छा एगो गाना अभी आया छुपे छुप आया ना। यहाँ तो हमरा लगता है अधिक से ज्यादा नौजवान है। अच्छा प्यार कौन कौन किया इसमें से? वाह, इधर तो प्यार। देखिए लाठी चार्ज मत कीजिएगा कहीं प्लीज, मेरे भाई सब हैं प्यार देने के लिए। लाठी कोई नहीं चलाएगी। हाँ, क्योंकि कोई लाठी का प्रयोग नहीं करेगा। आज ये सब हैं तो आज आशीष यादव सक्षम हो पाया। बाकी बात आशीष यादव का इतना औकात नहीं था कि आज इस मुकाम पे होता। इसीलिए सब कोई प्यार देने के लिए आए हैं तो आशीषों को प्यार ले लेने दीजिए, है ना। एगो लड़का लड़किया से खूब प्यार करे और भोरे भोरे ये सावन के महीना में लड़किया से लड़का पूछ रहा है कि खूब सोमवारी हो रहा है आजकल, कुछ बात है कि? तो लड़कवा बड़ा भाव से पूछ रहा है क्या कि अगे भोला के पूजा ही के कराले भोरे भोरे। सुने आप लोग? तो हम थोड़ा सा गाएंगे, आप लोग पूरा गाइएगा। गाइएगा पक्का ना? कि आगे भोला के पूजा ही के कराले भोरे भोरे, छोड़ा शिव जी से मांगा ही। इधर से आप लोग थोड़ा खाली कर देंगे। देखिए बहुत सारे हमारे भाई हैं जो देखिए कितना परेशानी में ये लोग। इधर आप लोग इधर आ जाइए ना, सामने आइए ना, मस्ती करेंगे हम लोग, आइए ना। तो ये कैसे होगा? आइए ना, आज नाच लेते हैं आज। और बहुत सौभाग्य से आज हम यहाँ आए हैं, आप लोगों का प्यार मिला है। क्या थोड़ा सा ले ले क्या? हे मास्टर बड़ा मोबाइल में कि आगे भोला के पूजा ही के कराले भोरे भोरे, आगे भोला के पूजा ही के कराले भोरे भोरे, अछौड़ा शिव जी से मांगा ही। आगे भोला के पूजा ही के कराले भोरे भोरे, आगे भोला के पूजा ही के कराले भोरे भोरे, अछौड़ा शिव जी से। छौड़ा शिव जी से मांगो हियो तोरे रे। अच्छा ऊंचा रहेगा मोर जाएगा। आप लोग तो ऐसे हैं हाथी जैसा सा। मत कीजिए, मत कीजिए, ऐसे से मत कीजिए। ये लोग खुद समझदार हैं, आप लोग खुद। हाँ तो हम पारे हो जाएंगे, है ना। अच्छा ये बात पूछे क्या? आ? आप लोग अपना गर्लफ्रेंड से नहीं पूछेंगे तुम मांग रही हो कि नहीं? जवाब मिला? जवाब नहीं मिला? ये गलत हो गया। तो सोमवारी कौन काम के फिर? हाँ आगे भोला के पूजा ही के कराले भोरे भोरे, अछौड़ा शिव जी से मांगा ही। शिव जी से मांगा ही तोरे रे। हेलो, ऐसे मत कीजिए। आप लोग शांति का परिचय दें। आप लोग महादेव का भक्त हैं। मत कीजिए, मत कीजिए, इस तरह मत कीजिए। सुनिए ना, हेलो, लाठी हटा दो। देखिए, आप लोग महादेव का भक्त हैं। महादेव का भक्त है कि नहीं? महादेव का भक्त है कि नहीं? वीर बजरंग बली के भक्त है कि नहीं? एक बार हाथ उठाइए, बोलिए बाबा बैद्यनाथ की, जमुई के धरती के लाल की। आप लोग संकल्प लीजिए कि हम उदंडता नहीं दिखाएंगे, हम पूरे शांति से प्रेम पूर्वक, प्रेम पूर्वक, प्रेम पूर्वक। सब ठंडा होवे होवे, लेकिन खून ठंडा ना होवे, क्योंकि हम लोग महाकाल के दीवाने हैं पगले। जहाँ जाएंगे वहाँ धोती फाड़ कर रुमाल कर देंगे, है कि नहीं? तो कहना है क्या? अच्छा, यहाँ से तो सब हमारा गौरे नजर आ रहे हैं जी। आगे दूल्हा मिला तो तोरा गोरे गोरे, आगे दूल्हा मिला तो तोरा गोरे गोरे, छोड़ा शिव जी से मांगा। और क्या लइकवा कहता है क्या? कि अगे जे हो तोर सपना पूरा कर दो महादेव। तो लड़कियां क्या कहती है कि अरे मोने मोने मान ले लियो तोरा पति देव रे। कि बाबू प्यार कहना तो कहना, लेकिन शादियां करे पड़तो, तोरे घर जीवो शादी करके। क्या कहना है कि जे हो तोर सपना पूरा कर दो महादेव गे। आगे जे हो तोर सपना पूरा कर दो महादेव गे। अरे मोने मोने मान ले लियो तोरा पति देव रे। मोने मोने मान ले लियो तोरा पति देव रे। और क्या आगे माला चढ़ावही के करले जोड़े जोड़े गे। आगे माला चढ़ावही के करले जोड़े जोड़े गे। का बाबू खूब डांस करने में मन लग रहा है ना? बोल बम जा रही हो? बोल बम किसके साथ? मम्मी के, मम्मी पापा दोनों? चलो बढ़िया। डांस करना है स्टेज पे? कर लोगी मेरे साथ? अच्छा ठीक, ये लड़की मेरे साथ डांस करेगी। कहना है आगे माला चढ़ावही के करले जोड़े जोड़े, अछौड़ा शिव जी से मांगही तोरे। छोड़ा शिव जी से मांगही तोरे। ताली हो जाए एक बार इस बच्चे के लिए, ताली। अगे जैतो नहीं तो पसिया तोर बेकार गेला भरावा। अब श्रद्धा पूरा हो गया, अब हो गया ना बाबू, जाओगे? चलिए इस बच्ची के लिए एक बार जोरदार ताली बजाइए। हर हर महादेव। कहना है कि अगे जैतो नहीं तो पसिया तोर बेकार गेला भरावा। अगे जैतो नहीं तो पसिया तोर बेकार गेला भरावा। शादी करब तोहरे घर जइबौ रे भरावा। और क्या ओह मनया से सुनंदन रहत रे गे। ओह मनया से सुनंदन रहत रे। अछोड़ शिवजी से मांगा।